जय धर्म। तो इन्ना बहुत ही खुशी की बात रई, बहुत उत्साह की बात रई। एम तो बआ लगदम का जे निकलाम एम गुरु उत्सव मनाबआ ओंगोन का पोल्लोम, लेकिन चाला आयो धर्मेस की कृपा मंजा। ख़ने 2025 नू, 2025 नू मंजा केरा एमा गे 9 तारीख ती 10 तारीख गूटी एमा गे इन्ना इदना मंजा केरा गुरु महाउत्सव पूजा परब मनाबआ लगदम। जय धर्मे। तो एन बआ चाहदन निमन कि एमा गे गुरु उत्सव मन्ना चाही कि मला? गुरु परब मन्ना चाही कि मनाबओन कि मा मनाबओन? एकाने लग्गिया निमा गे? होरमर ख़ेक्खन चोदर की बोला बा। एकाने लग्गिया निमा गे? बहुत सुंदर, बहुत बहुत उमंग की बात रई इन्ना, बहुत खुशी की बात। ने ने खुशी रअदर? होरमर खुशी रअदर, बाप रे बाप। एन्ने लेखा गा इकला हूँ खुशी मल एरा लक्कन निमन, लेकिन इन्ना नीम एकाने खुशी रअदर, बहुत ही सुंदर खुशी रअदर, बाप रे बाप। तो ठीक रई, तो एन्ने लेखा एन बआ चाहदन निमन कि एन्ने लेखा हर साल जे एम इन्ना नना लगदम, गुरु महाउत्सव परब मनाबआ लगदम, एन्ने अबरी साल हूँ असार नू मनो, असार पूर्णिमा नू मनो। अबरी साल हूँ एन्ने मनो और होरमर नीम साथ चिके, चाला आयो धर्मेस की कृपा रओ तो जरूर एम फिर से एन्ने परब मनाबओम, एन्ने महाउत्सव परब मनाबओम। मनाबओर कि मला? अबरी साल मनाबओर कि मला? बहुत सुंदर। तो एन हूँ बहुत खुशी रअदन। एम्है धर्म गुरुगर हूँ बहुत खुशी रअनर कि इन्ना बहुत बहुत ही उपकार इन्ना धर्म गुरुगर चिआ लगनर चिच्चर, एन्ने लेखा गा उपकार इकला हूँ मा मंजकी रहचा, एमा गे इकला हूँ मा ख़क्खरकी रहचा, एन्ने लेखा आशीर्वाद इकला हूँ मा ख़क्खरकी रहचा, एन्ने लेखा आशीर्वाद इकला हूँ मा, एन्ने लेखा दुआ इकला हूँ मा मंजकी रहचा। और इन्ना ता दुआ, इन्ना ती दुआ साल भर गूटी नीम याद ननके कि साल भर एकाने निमा गे जिया लग्गो, एकाने समय कटरो को बाना में सोतना लेखा मा मनो, एकाने जिया दे इदहनी समय कटरो को पता मा लग्गो और आफत विपत हूँ मुसीबत हूँ खतम मनो को। अगर आफत विपत मुसीबत खतम मा मनो तो एंगन नंबर बहुत गुसन रई, एंगन रोज केतके रोज उल्ला माखा मनके रोज एंगन बाके कि नीन एन्ने ना बाचका और एन्ने मा मना लगदय, मा मना लगे। लेकिन हाँ, ध्यानपूर्वक नना लगो। होरमारिन उल्ला माखा ध्यानपूर्वक नना लगो। धर्म गुरुर गही एंगा चोदना बिरी हूँ, बेडरदना बिरी हूँ, धर्म गुरुर गही अनादि प्रार्थना नन्दम। तबे एन बेडरदन और चोदन हूँ। हाँ, तो एन्दरा हूँ मा चाला आयो धर्मेस तुरे एन्दरा हूँ मा नेदन। एन बअदन, हे चाला आयो धर्मेस, निंगा गे एका चीजा कोड़े लग्गो, आ चीजा नीन एंगन चिके। एन एन्दरा हूँ मा नेदन, लेकिन एन एंगा ख़क्खरी की। एन्देर ख़क्खरी पता मला, एन्दरा मा नेदन। सही बअदन, एन मा नेदन, लेकिन एंगा गे ख़क्खरी की, एका ख़क्खरी की, पता मला। तो एन्ने लेखा एन हूँ बअदन निमन के होरमर सुबह शाम, सुबह शाम एन्ने गुरुर गही ध्यान जरूर ननके। एंगन तो धर्म गुरु, एन झूठ मा नखरोन, एंगन धर्म गुरु से इन्द्रिम मनी की, इन्द्रिम आफत विपत मनी की, थोड़ा सा गोहरारदन। ठीक रई बेटा, एन्ने हाँ, हेतर चोदा दादा बाद अच्छे दा धर्म गुरु। जय चितरंजन धर्म गुरु बाबा। जय चितरंजन धर्म गुरु बाबा। तो एंगा गे गा बहुत ही खुशी लग्गिया निमन एरकन। ई बग्गे संख्या इकला हूँ मना लगिया, एरा लक्कन और बहुत ही दौले लग्गा लगी एंगा गे, बहुत ही खुशी लग्गा लगी। बअना गा रहचा बहुत कुछ, लेकिन थोड़ा सा हन्नी रई औंगे थोड़ा कॉम्प्रोमाइज नन्दन, इदी गही इदिम बअर की जय धर्मेस नन्दन। जय। इन्ना नाम बहुत भाग्यशाली रअदत कि इन्ना एमन चाला अयो धर्मेस बहुत दव ले इन्ना कुन्दगाड़ा पद्दा धर्मेसिन सरना एड़पा नू इन्ना जुटाबाचा अयो चाला। हे धरती अयो इन्ना, धरती अयो, धर्म गुरु चितरंजन, धर्म बाबस, इन्ना कोना कोना होरमी गुसन, इन्ना अपना अपना धर्मन मनाबअनर, पहें इन्ना नाम कुँड़ुख़ भइयर गुरु महाउत्सव सम्मान समारोह इन्ना नाम दव कुन जितने आदिवासी कुँड़ुख़ भइयर मनवा ख़द्दम इन्ना जुटरकम की इन्ना नाम मनाबआ लक्कर रअदत। इन्ना चाला अयो धर्मेस की किरपा, इन्ना नाम एरा ऊखा माखा गही डहरे नू खतरका रअदम, पहें इन्ना धर्मेस चितरंजन धर्म गुरु बाबस की आशीर्वाद तरते इन्ना नाम धीरे धीरे रसे रसे इन्ना नाम आगे परदा लक्कर रअदत। इन्ना नाम धर्म गुरु महाउत्सव सम्मान समारोह एका दव ले इन्ना 9 तारीख माखा नू इन्ना मनाबआ लक्कर रअदम। और दव कुन धर्म गुरु चितरंजन बाबस दिम बिल्ली गही रास्ता नू एका खातिर इन्ना धर्म ज्योति, धर्म बिल्ली दगार की नाम होरमम आशीर्वाद होचकम। तो इन्ना एका दव लग्गिया और एका सुंदर लग्गा लगी कि नाम मनवा ख़द्दर इन्ना आयंग और धर्मेस की किरपा तुरु इन्ना नाम जुटुरका रअदम, इन्ना नम्है बीच नू मनुख के रूपे रअदस, नम्है धर्म गुरु चितरंजन बाबस, इन्ना बाबस एम्है बीच